नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कंदकोट खां ख़बर ॾींदा हलूं त अॼु डिप्टी कमिश्नर ऑफिस अंदर रमज़ान शरीफ़ जी आमद के हवाले सां सॼे ज़िले जे मुख़्तलिफ़ उलमान सां अहम गॾिजाणी थी। गॾिजाणी में ज़िले जे मुख़्तलिफ़ मुख़्तफ़े फ़िक्र सां ताल्लुक़ रखंदड़ आलमन DSR आलमगीर, DSP रहमतुल्लाह, AC कंदकोट मुनस अहमद, राहे जो इंफॉर्मेशन ऑफिसर आगा इरफान अली शौकत कई। गॾिजाणी जी शुरुआत कलाम पाक सां कई वई, जंहिंमें मुख़्तलिफ़ आलमन सां सिंध हुकूमत पारां जारी कयल लॉकडाउन वारे फ़ैसिले तहत अमल करण जो यकीन ॾियारियो वियो। डिप्टी कमिश्नर आलमन जी शिकायत ते ज़िले अंदर सफ़ाई सुथराई हवाले सां लाॻापियल इदारनि खे हुकुम जारी कंदे चयो त शहर जी सफ़ाई असांजी अवलीन तरजीह आहे, त जीअं ई हिन वबा मरीज़ खे शिकस्त ॾेई सघिजे। शहर अंदर सफ़ाई जे हवाले सां बहितर क़दम खयां पिया वञनि। कोरोना वायरस जी वजह खां सॼी दुनिया परेशान आहे। हिन वबाई मर्ज़ खां बचण लाइ शहर अंदर सफ़ाई सुथराई खे बहितर बणायो वेंदो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।